बुझाते नइखे हई भई खोला बिनु साफ टूटो जो जातिया एकरा के गोव डालेला लो लो खा लो अब होने मुँह का घुमौले बाड़ू हेने खाए के डोले बानी तो बुझाते नइखे इनी का कुल जो नरी काट के खेत में के खिया देनी तारा की आ तो वो 4 लीटर दूध दे तो रहलू है आ गोलू 2 लीटर पे वैसे काट बा ना चली कुल डेयरी फार्म के पैसा अब आवता घोचो घोचो आवत रहे वो घोरी खाली एथी कइले बाड़ू खा ओई देखो मुहे नहीं के धरत लइका बाकी एकदम साता लहेले निकल गइल बा हई देखो त हे में डोले बानी हे में हई खाना का डरामा कइले बाड़ू थनमो सुखावा देले बाड़ू का हो आई हो माई कैसे डेयरी फार्म पे कारोबार चली हई देखो तो भई साफ झुराई चल जाती है ओकरा कुछ बुझाते नइखे कैसे कर कारोबार चली ए बेरा बुझाता कि डेरियो फार्म पे के जाने केने ना पाता भइल बा भाई खियाई तबे नु जाके दूध दी ए बेरा ओकरा के हम देखो ए बेरा ओकर हम भाव बागा देतानी कि ना ओकरा तो बुझाते नइखे तनिको ए जा हई देखो तड़ हई गोबर मार एकदम एथी भइल बा होने हटा के को देला हेने भई अपन यस जयस का हो तू तनिको लाजात नहीं खू एगो हमें पटीदार में एगो लइका भइल है एगो सवांग बोढ़ला आ तू लाजाते नहीं खू तनी 2 लीटर पे आ गइलू 4 लीटर जहाँ करत रहू 2 लीटर पे आ गइलू बबुआ लगे दबो रे ए बेरा बुझाते नहीं के केने गोइल बा ए बेरा ओकर मार के हम टूटा ए थी को देता नहीं लगे दबो हरी फूल भूसा काट के खिया देली सोन अरे बाबू हां बाबा लबे दबा हमार लौकल हो का तू तो बगीचा में टिकटॉक बनावता कुलैकन के बिगाड़ के ध देले बगाव के ठीक ठोक का कहाला हो वीडियो बनावता सो वीडियो ए बार ओकर हम वीडियो बनावल देखो ना ओकर हम कह देतानी कि ना हई बताओ भई खइला बिनु टूटल चल जाती है वो ठीक ठोक बनावता साझे से नाच देखे गइला बारात में भइल बड़ा हे हर अपन में हर छोड़ी रात में साझे से नाच देखे गइला बारात में भइल बड़ा हे हर अपन में हर छोड़ी रात में ओनिए कदेला भोर हरिया कदोनी देख के तू आइला का कइला मीठा मीठा बातें कमरिया कदोनी देख के तू आइला का कइला मीठा मीठा बातें कमरिया रुकिए ई बा और चल अब दूसर गाना बनावल तनी ना का पाउन सी के तो तू जोश में लागे ना दे बाऊंगा ये राजा जी को आइए ते बाका की कम जाओ आइए ते बाका की कम जाओ आइए ते बाका बाला ना होश में माता तू जोश में लागे ना दे बाऊंगा ये राजा जी को आइए ते बाका खाली ठीक ठाक बनौले बाड़ो अरे बुझाते नहीं के हे जा हई ई का हो रे ई बाबूजी एतिया हई ठीक ठाक हे जा बनौले बाड़ो पैसा चोरैले रही किने के पैसा हमको तानी कि भई 4 लीटर दूध देत रहलिया आ 2 लीटर पे आ गइल हई बताओ हम का करिया गुल तो हम वीडियो ना नहीं बन हई बताओ हई ठीक ठाक बनावता हो अभी जो नरी काटे के बा ए करा बुझाते नहीं के चलो हम आवती तब जो नहीं एगो आवो तानी ना हो जोल के जो नरी काटे के बा तू कौन सी के नायका गाना आई बा एकदम हम उरा जे तार मोर निकले जे एक बगलोल बेग दे तू कौन सी के नायका गाना लो बना ले दो पे पवन जी के हम ये दिलेले बानी हई भई हम देखो तरह की बिसुके के हाल लगा देले एगो बनाओ दी चलो आवत नहीं
हो चल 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 चलो आओ जोनहरी तनी काटे के हम बा। कौन सी ना का नहीं बना ले तो अपन ई तू हई ले चल के मरई में धूमी ना। लगा दे। अरे ऊ ना लगावेला हम 500 रुपए लगा के लेबी ऐसा ही हई बुझाता कि धूमी लगा ना। वाला हो रे। वीडियो बनाई बाए पे हमारा चलो खाड़ो का हम शूट कर बुझाता देनी कि एदी करे है। हां चलो नाचो तारा के ना चल के जोनहरी काटे हां के हम बा। वीडियो बना यहाँ में दू बड़ा देता रहा सखा इधर तरफ बुढ़ावा कहिए थी जो भरी बुढ़ावा खियावत त गाई को और इसके खियावते बगे तब यही में चले का बैठे का हां हां नहीं बैठ जाएंगे अच्छा बहु ना अच्छा आई अब यही तो चल चल आओ वो जगह में हां यही बैठ नहीं बना जी का हां लो बना हमारे को तो खाऊंगा तो बुझाता कि एकदम एथिए हो गइल। तोहनी जना के बुझाते नहीं थे भई यही और ये पे चोरई बोलो हैं कोई कुल छोड़ल पटावल बाकी भई अपन एथी से चोरी हसन ओयो से तो हरा खुरा माला कि वही पे लगी हस तोहनी जना के बुझाते नहीं थे। ओयो जोनहरी एकदम काटला बिनु बिगड़तिया एकरा के पटावल अब जो होता हम ना पाटी बदलल बा मिजाजिया रख जे बार झार के हाथ अब जोन हरिया में जवान में बुढ़ावा आगुल में हो या तक धारी में जाने का होता है ये पे जावे ना हम लोग कहां नहीं हां दो की दो मारा दो कोई जोंदा जोन हरि के ना हो नहीं थे। बुझा तक कि कमनो यही में आके हो गोता इधर इधर देखो तानी कौन में परिकल हो गए ऊपर हम परिकल हम छोड़ा ना देनी तो कही हो सुन के हो तोहनी जना के तनिको ला शरम बाना खाली हमर जोनहरी के खाली बर्बाद क के धो देले बाड़ो लो लो तो रहे तो कहां जाएंगे हलो तो रहे हम काटो तनी ए जा हो जा काटो तनी बुझा त कि नाक हमर फाट जाई। हां तो गैस जाई ना का वो जाई तनी जना के होने ना बैठेला होने पोटी का तना खेत कुल बारी सो तो हनी जना के मोदी जी पैसा नहीं खन विदा कइले लोइटरिंग बनावे के 12,000 रुपया देले बाने हई आ होई जोनहरी हमर बा काट को देता लोग भई हमर 20 रुपया जाती है तोहरो तो लइका यही में हो गेला हमार लइका होगता हे में के होगता हमरा के मोदी जी पैसा देले बाने बनौले बनी लोइटरिंग वही में तो हमनी के तो कहीं कभी देबे नहीं करले तो यही में न हो देबे नहीं गन कोइले त हमरा जोनहरिये में हक बोलो का करब जा फेर उठा सीना जोरी आई कोइले बालो अभी बुझते नहीं कम कैसन आदमी होनी अरे जा रहे जल होने जा होनिया होनिया आई हो दा होई कवन हो होई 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 कवन होई यही में हगले बालो मार बचाओ, मार के बचाओ। मार के और बाप रे और बाप चल चल और ओई हो माई अरे बबुआ लबे दबो रे अरे बबुआ लबे दबो हट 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 अरे लबे दबो रे मर जा हमारा लबे दबो रे अरे बबुआ लबे दबो ये बेरा मार के ये बेरा लबे दबो ये बेरा मार के बेरा फाड़ अरे बाप बबुआ लबे दबो धरा बाबूजी धरा इधर इधर ये बेरा दे फाड़ जा ये बेरा काट ना दे मार के तोर हुए जे काट दे जान बाबूजी हम बाबूजी का काट ले बोल काट दी ये बेरा मार के बेरा काट दी ये बेरा ठोका बे बाबूजी के मार दो ठोका बे
भैया भोजपुरिया समाज के देखते बानी जा कि एकदम है जोनहरी हमार बेकार को दे तालस हो वही में हो गो तालस हो तो देख ली फारसा रखले बानी इंजन मार के एकदम इंजन हम ओकनी के इंजन का बार दे जाने तानी नु। भैया लोग ई वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दीजिए और कमेंट में बताइए आप सबके वीडियो कैसन लागली। और रही सब जानते हैं जाए लड़का टिकटॉक क्या सीख गल बस हर गांव में दूगो लड़का टिकटॉक बनावत हो जरूर दिखत है ना। देखी भैया हमनी के वीडियो पे व्यू नहीं किया होत हाथ ना घामा में जर के हमनी के में वीडियो बनावत नहीं जा थोड़ी सा आगे कर दीजिए शेयर करी भैया आगे बढ़ाई सब वीडियो के इतना मेहनत से बना दे तनी समझी हमनी के फीलिंग। ज़्यादा से ज़्यादा संख्या में शेयर करी जा लाइक करी जा कमेंट करी जा और बेल आइकन दबाई जा। भैया रहो कुछ बोली ना तो फारा सब तो हमार बोला बे करी जान जाई।